खेसारी लाल यादव के भैया लगातार बैक टू बैक 4-5 गो गाना आइल बा, चारों एकदम हिट बा। खेसारी लाल यादव भैया लागत एकदम पगला गेल बड़न। हाँ, लागत कि पगला गेल बड़न। अपना आगे कोनो भी कलाकार के टिके ना दियन। खेसारी लाल यादव भैया इतना मेहनत करत हन कि लगातार 4 गो 5 गो होली गाना आ गेल बा। लागत कि केहू ना आई खेसारी लाल यादव के, केहू ना टिक पाई भैया। खेसारी लाल यादव के एकदम ब्लास्ट खतरनाक गाना आइल बा, जौन गाना के नाम हो होली में हाला कर दे। खेसारी लाल यादव भैया हाला तो करते बड़ा सोशल मीडिया पर, एकदम हाला है फेसबुक यूट्यूब इंस्टाग्राम सब जगह खेसारी लाल हाला कर दिल बड़ा। लेकिन ई गाना के हाला करावे में मेन योगदान बा पवन पांडे। हाँ भैया, गाना के लिखले बड़न पवन पांडे। पवन पांडे ऐसा गाना लिखले बड़न कि खेसारी लाल यादव लाइव आके हाला करतलन, हई आके हाला करतलन, सब जगह खेसारी लाल यादव हाला करतलन। आई गाना के म्यूजिक डायरेक्टर बड़न श्याम सुंदर। हाँ भैया, श्याम सुंदर गाना के म्यूजिक के बड़न। काहे कि म्यूजिक ना रही बढ़िया नु तो खेसारी लाल यादव के भाई कतनो चिल्ला के हाला करस लेकिन हाला ना हुई। लेकिन हाला करे के बा होली में एकदम खेसारी लाल यादव के गाना सुन के खूब हाला करे के बा, एकदम होली में हाला करे के। खेसारी लाल यादव गाना बा, एकरा में फीमेल गायिका बाड़ी भोजपुरी इंडस्ट्री के शेरनी गायक शिल्पी राज। हाँ भैया, शिल्पी राज बहुत ही लाजवाब गाना गावेली। आजकल के डेट में जितना भोजपुरी के कलाकार के होली गाना आवता सब कोई के साथ शिल्पी राज के भाई ड्यूट रहता। अब ब्लास्ट होता मार्केट में। शिल्पी राज के भैया नजर अंदाज नहीं करे के, काहे कि सब कलाकार के साथ भैया शिल्पी राज के गाना आवता बवाल खतरनाक लाजवाब। हम का कोई बहुत खतरनाक गाना बा खेसारी लाल यादव के, मार्केट में एकदम हिला दिल बड़ा, दिखा दिलन कि हमार पावर। खेसारी लाल यादव को भैया अगर चाहते बोलो तो पेज के लाइक सब्सक्राइब सब कुछ करिए लो। खेसारी लाल के एकदम ब्लास्ट खतरनाक गाना आइल बा। और बुढ़वा पुरान का सब खेसारी लाल यादव को सुनत हन। एगो समय रहे जब खेसारी लाल यादव के केसट बेचत रहे तो केसट लेके सुन ले बानी हम भाई, केसट लेके सुन ले बानी, बहुत लोग सुन ले बा। लेकिन आज खेसारी लाल के यूट्यूब पे आ गया था भैया, यूट्यूब पे प्यार दे उलार दलो, एकदम बरसा दलो खेसारी लाल यादव को प्यार। खेसारी लाल यादव को काल एगो और गाना वेला बा, उ गाना के काल डालम हम।